राम राम मेरे सारे छोटे बड्डा ना, सारी बाहण बेटियां ना, अपना हरियाणा अपनी बात में आप सबका तहे दिल तै स्वागत है भाई। आज फिर मैं आप खातर एक भाई बहुत सुंदर सी सच्ची घटना पर आधारित एक कहाणी लेके आई हूँ। सुणियो और बताइए आपने किसी लागी और के सीखने मिल्या। तो सुणो भाई कहाणी। एक परिवार में भाई एक विधवा औरत के दो बाळक थे, एक बेटा एक बेटी। बेटा बड्डा था, बेटा भाई पढ़ लिख के ना प्राइवेट जॉब करण लाग गया और बेटी उसकी छोटी थी। तो बेटा शादी के लायक हो गया, बेटे की शादी कर दी, बहू आ गई घर में भाई, सुथरी ढाळ सारा काम निमट गया, बढ़िया ढाळ भाई गृहस्थी चालण लाग गई। तो वा छोरी थी जो, वा भाई छोटी छोटी बातां पे अपणी भाभी गेल्या भाई लड़न के बहाने ढूंढे जांदी। भाभी उसने कुछ नहीं कहंदी, कदे हांसियां में टाळ देंदी, कदे भाई एक आधी बै छो उठ जांदा तो अपणे घर आळा आगे बता देंदी, अक तेरी बेबे मन्ने देख के राजी कोनी। अक ऊए खामखाई की बातां पे, छोटी छोटी बातां पे बहाने टोहे जावे है मन्ने नीचा दिखाण के। तो फिर वो भी कह देंदा, कोई बात नहीं, बाळक सै बोल्या, नादान बुद्धि सै अर समझ जाएगी बोल्या। तो फिर एक आधी बै वा अपणी सासू ने कह देंदी, तो वा सासू भी न्यूए कहंदी, अक बेटी एक दो साल रहवेगी, या भी के घणे दिन रहवेगी, अर चली जाएगी अपणे घरां, बाळक बुद्धि सै बोल्या, अक समझ जाएगी। अर एक आधी बै भाई वा अपणी बेटी ने धमका देंदी, अक क्यूं तेरी भाभी के पाछे पड़ी रहा करे है। तो वा छोरी किसे की बात नहीं मानदी भाई। आए दिन वा रोज की रोज नए नए बहाने टोहण लाग गई और फिर उसका भी छो उठण लाग गया। उसने बर्दाश्त बतेरी कर ली थी, अक बिना बात सारा दिन गेल्या पड़ी रह, टिकणे कोनी देंदी। तो एक दिन उसका भाई का फोन आ गया, अक बेबे ठीक ठाक रहवे है? तो वा बोली, भाई ठीक ठाक रहूँ हूँ, मेरी सासू भी ठीक है और तेरा जीजा भी ठीक सै। अक मन्ने तो मेरी ननद का दुख हो रहा है, या मन्ने बसणे कोनी देंदी। तो उसका भाई बोल्या, क्यां तै बसण क्यां तै कोनी देंदी, तू के करे है? बोल्या, कुछ भी नहीं करदी, ऊए गेल्या पड़ी रहवे है। तो फिर उसका भाई ने भी कह दिया, अक फिर बिना बात गेल्या पड़ी रहवे तो तू इसने उल्टा जवाब दिया कर। तू तो बोल्या या घणी सिर पै को खेल जाएगी, या तेरे गेल्या लड़े तो इसके गेल्या लड़या कर, जै या तेरे तै कुछ भी कहवे तो इन्हें उल्टा जवाब दिया कर। तो भाई ने सिखा दी वा, अक दब्या ना कर, नू तो या तने फिर नुए दाबे जाएगी। अक तेरे के मुंह में जबान कोनी, क्यूं ओटे तू बिना बात, गलती कर रही हो तो सौ ओटे। तो भाई, भाई ने सिखा दी वा, तो उसका भी समझ में आएगी। तो वा फिर किसे बात ना लेके ना लाग गई अपणी भाभी ने ताना देण। तो फिर उस दिन तो वा स्यामी हो ली उसकी भाभी। तो फिर तो उसका ननद का भी छो उठ्या, अक या तो कदे भी नहीं बोल्या करदी, अर आज तो स्यामी हो ली। उसकी सासू ने भी देख ली, अक हाँ, दोनों ननद भाभियां की लड़ाई माच गई। तो वा भी टाण लाग गई, अक ये लड़्या नहीं करदे, अक या तो बाळक सै, फिर भी बेटी तू तो स्याणी है। तो उसने नू कह दिया उसकी सासू ने। तो फिर वा बहू बोली, अक माँ, आप भी मन्ने कहो हो, या सारी हाण मन्ने किमे किमे कहे जा है, कितने दिन हो गए, बर्दाश्त की भी कोई हद होवे है। अर हद हो ली बर माँ, इब मेरे पे नहीं रहा जावेगा, अर मैं नहीं ओटूंगी भी इसकी बात। नुए रोळा रपदा रहेगा रोज घर में। तो एक डेढ़ साल पाछे भाई उसके एक बेटी होगी। तो वा जब बेटी दो ढाई साल की होगी, तो एक दिन भाई उनका घर में कसूती लड़ाई माच गई। उस ननद ने भाई किमे इसी बात कह दी, तो ननद भाभियां की कसूती लड़ाई माच गई। माँ भाई उसने भी कहवे, उसने भी कहवे, दोनों ने छो मारी। तो बहू भाई अपने ऊपर लेगी, अक सासू अपनी बेटी ने कहंदी कोनी, अर मन्ने ये कहवे है, तो वा सासू गेल्या भी लड़न लाग गई फिर। तो तीनवां की भाई खूब लड़ाई माची, खूब लड़ाई माची। तो फिर सांझ ने आया भाई वो ड्यूटी पर तै, उसकी माँ ने आंदे बता दी, अक बेटा, घर में बसेबा बसाबा तो के रह रहा भाई, बस जीणा बेकार हो गया। अक के होया माँ? अक आज भी हो गया के कुछ? अक बेटा, रोजे होवे है, घर के हो गया? बोल्या, यू तो भाई थाना हो गया, रोज लड़ाई रहवे है, बिना बात की लड़ाई रहवे है, ना या छोरी मानदी, अर भाई ना या मानदी। या भी नू सोचे है कि मेरी सासू मन्ने ये कहवे है, मैं भाई दोनों ने टाऊँ हूँ, दोनों ने कहूँ हूँ, फिर मानदी कुण सी है नी बेटा मेरी तो, अर मेरी तो जान मरण में आएगी भाई। तो माँ की ये बात सुन के ना भाई, माँ ने दुखी देख के ना उसका भी छो उठ गया। अक देख, किन दिहाड़ियां तो माँ ने पाले थे, उसने भाई अपनी बेबे भी धमकाई, फिर अपने घरआली ने लाग गया कहण। तो वा घरआली बोली, तू भी मन्ने ये कहवे है, अक बेरा है आपकी माँ ने अर आपकी बाहण ने आज के के कहा, मेरे तै के के सुनाई है, दोनों लाग गई मेरे गेल्या लड़न। तो फिर वा अपने घरआला आगे भी उल्टी बोलण लाग गई। तो फिर उसका छो उठ गया, उसने भाई एक दो थप्पड़ चट्टू मार दिया। तो उसका और गुस्सा हो गया, अक ले ले मेरा मारया किसा, लड़ाई सारयां की, मारया मेरे। तो वा इस बात ने लेके ना भाई उसका और भी घणा छो हो गया और रूस के ना वा अपने घरां चली गई। तो ना उनने डाटी वा, अक ले जाण दे, एक दो महीना रह आवेगी, कलेश बुझ जाएगा, फेर ले आवांगे। तो चली गई, जाके ना भाई उसने अपने घर के आगे बताई, अक मैं तो न्यू न्यू आएगी रूस के ना, अर मेरा तो जमा ओड़ा जीणा हराम कर राख्या है मेरी सासू ने और मेरी ननद ने। तो उसका बाबू माँ लाग गए कहणे, अक बेटी घरां में नुए होंदी रहा करे, किसके कोनी होंदी, अर गलत करया बेटी तने रूस के आणा तो। अच्छे घरां की वे, खानदान घरां की बेटियां का, बहुआं का नू रूस के आणा बेबे अच्छी बात कोनी। तो इतना में फिर उसका भाई आ गया, जुण सा भाई ने भाई वा सिखा राखी थी, अक तू ओट्या ना कर, तने कहवां तो तू दो कह्या कर एक की जगह। तो घणी तो भाई उसे नै उनका घर में लड़ाई मचवाई, वा तो चुपे थी भाई, वा तो नजरअंदाज कर दिया करदी, अर कोनी बोल्या करदी। तो उसका भाई का कहा पाछै फेर उसके भी सींग जाम आए। तो फेर ओड़ै भी वो साधी लेण लाग गया अपणी बाहण की, अक माँ, ठीक आगी बेबे, अक या घणी तंग कर राखी है उननै। ठीक आगी, बोल्या बेबे तू, अर रो आड़ै सुथरी ढाळ, तेरा घर सै, अर कोई बात नहीं बोल्या, सब किमे ठीक हो ज्यागा, ठीक करया बोल्या तनै आगी। तो भाई नै दे दिया सहारा, भर ली साधी भाई नै। तो 4-5 महीने हो गए उसनै रहंदी नै, ना उननै तो भाई कोई खबर आई, ना वो लेण आया, ना फोन आया, अर ना इननै करया। तो फेर उसनै सोच होगी, अक यो तो कसूता काम हो गया, 4-5 महीने हो गए, ना तो फोन आया अर ना बोल्या लेण आया। अर बोल्या या तो बात बड़ी ए बधगी बोल्या। फेर तो वा पछताण लाग गी, अक मन्नै भी खामखा ए लड़ाई करी, खामखा ए ऊपरा तली की होई, मन्नै भी अपणी ना सासू की मानी, ना घर आळे की मानी, अक 1-2 साल में भाई ब्याह हो के इसनै तो घाल द्यांगे। तो मेरे पै भी कोनी डट्या गया, वा अपणा आप नै भाई लाग गी कोसण, मन्नै अपणा हाथां भाई अपणा घर बर्बाद लाग रही हूँ मैं करण, न्यू के काम चालै है बैठ्या। तो उनकी आपस की तो कोई लड़ाई नहीं थी भाई, आपस में तो उनका बहुत प्यार था, लेकिन वा कुणबे की लड़ाई में उनका भाई दरार पड़ गई बीच में। तो फेर वा अपणे भाई नै लाग गी कहण, अक भाई, बोल्या 4-5 महीने हो गए, ना उसका फोन आया अर ना लेण आया भाई, न्यू कुकर बैठे बैठे काम चालेगा, न्यू तो भाई मेरा तो घर उजड़न लाग रहा है। तो भाई कहण लाग गया, अक तू चिंता ना करै, सारे काम हो जाएंगे। तो उसका भाई बोल्या, अक बेबे, बोल्या आपां केस कर द्यां बोल्या, डराबा खातर, अर उसका समन जाएंगे तो डरदा फेर आपे लेण आवेगा। तो फेर वा नाट गई, अक ना भाई, केस तो कोनी करदी, केस नै के मन्नै तलाक लेणा है, मैं तो जाऊंगी तो ओड़े जाऊंगी। अर भाई, मैं तो ऊँ लड़ाई में आई थी, मैं इतनी थोड़ा ही सोच रही थी अक मैं उसतै दूर होऊंगी, मैं तलाक लेऊंगी। ना भाई, या बात मेरे को नहीं पसंद आई तेरी। तो भाई कहण लाग गया कि डराबा खातर करां हां सिर्फ, तलाक कोनी दिवांदा मैं तन्नै। तो उस भाई नै भाई समझा दी वा, अक तू डरै ना, मैं ऊँ डराबा खातर, वो लेण आ जाएगा बोल्या डरदा। तो फेर उसकै भी समझ में आगी, तो उन्नै करवा दिया भाई केस। तो उसका घरां समन पहुँच गए। समन देखदे हैं भाई, उसका भी बहुत छो उठ्या, अक देख किमे बात नहीं कहाणी, म्हारे बीच में तो भाई कुछ भी लड़ाई कोनी। अर या घर की ए छोटी मोटी भाई लड़ाई में, अर बात इसनै ओड़ै तक पहुँचा दी, अक तलाक के कागज पहुँचा दिए। अर उसमें भाई के के लिख राख्या उसनै, जो भाई ना हुई बात वा लिख राखी। ये वकील तो भाई न्यूए लिखवाया करें हैं, फेर उल्टी ए लिखवाया करें वकील तो, सुलटी थोड़ा ही लिखवाया करें हैं। तो भाई वकीलां नै खूब इल्जाम लुआ दिए, अक सासरा आळे इसनै भाई इतना तंग कर रहे हैं। तो फेर देख के ना भाई उसका भी सिर चकरा गया, छोरा का भी, अक इसनै तो भाई कसूता काम कर दिया यू तो, अक बात ओड़ै तक पहुँचा दी। अक मैं तो न्यू सोचूं था लड़ाई बुझ जाएगी, अक आड़ै तक तो मन्नै भी नहीं सोची थी। अक मन्नै के बेरा भाई इतना जहर भरया उसका मन में, अर उसनै भी नहीं बेरा भाई उसका भाई नै केस करवाया है। वो न्यूए सोचा था भाई वा राजी होगी, लेकिन वा राजी नहीं थी। उन्नै तो भाई डराण खातर वो केस करवाया था। तो फेर के होया, फेर उसका भी छो उठ्या, उसनै भी भाई वो केस एक्सेप्ट कर लिया, उसनै भी कर लिया अपणा वकील वाकील। उसनै भी भाई जो बात ना हुई थी उसनै भी वा लिखवा दी। वकील तो भाई न्यूए लिखवाया करें दोनों तरफ तै। तो फेर लाग गया भाई उनका, पेशी लागण लाग गई। तो 6 महीने हो गए भाई पेशी लागदी नै, तारीख लागदी नै, तारीख दे दें। तो फेर एक दिन के बणी, एक दिन भाई वो छोरा भी किते जा रहा था, अर वा भी कुछ काम तै भाई अपणी बेटी नै लेके नै शहर जा रही थी। तो उनकी भाई बस स्टैंड पै सेट फेट होगी। तो उसनै वो देख लिया अर उसनै भी वा देख ली। तो फेर देख के ना भाई दोनों नै मुँह फेर लिया। दोनों का गुस्सा हो रहा, उसका उसका नाम का हो रहा, उसका उसका नाम का हो रहा। अक देख कुछ भी बात कोनी, घरां में इसी इसी लड़ाई तो होंदी ए रहा करै है। अर इसनै तलाक लेण खातर भाई केस कर दिया, अर उसका न्यू गुस्सा हो रहा, अक इसनै तलाक एक्सेप्ट कर लिया, अर के के लिखवा दिया तलाक में। तो दोनों का खूब गुस्सा हो रहा, अर चाहवै नहीं थे भाई कुण सा भी अक म्हारा तलाक होवै। तो फेर वा बेटी नै ले जा रही थी, बेटी भी भाई समझै थी, जाणै थी अपणे बाबू नै। तो दोनों खड़े थे बस स्टैंड पै, वो उस कानी पीठ करे खड़्या था अर वा उस कानी पीठ करे खड़ी थी। तो उस छोरी पै कोनी रह्या गया, वा छोरी अपणी माँ की आंगली छुटा के नै अर बाबू धोरै चली गई। पाछै तै उसनै बाबू का हाथ पकड़ लिया, देख्या कुण सै, तो देख्या बेटी सै। तो देख के ना भाई राजी हो गया बेटी नै, अर गोदी में ठा ली, अर आँख्यां में आ गया भाई पाणी उसकै बेटी नै देख के ना। तो फेर भाई उसनै देख्या कि बेटी चली गई अपणे बाबू धोरै, तो फेर वा उस पर तै खोस ल्याई अपणी बेटी नै। तो उसकै भी छो उठ्या भाई इस बात पै भी, अक देख मेरा हाथां में तै, गोदी में तै खोस के लेगी छोरी नै। तो फेर धोरै आके बोल्या, अक या बेटी तेरी तेरी कोनी, या बेटी मेरी भी है, तेरी कोनी बेटी। बोल्या, बेटी मेरी है। अक तेरी कड़े तै बेटी है, इसा बेटी आला होंदा रै, इसा तन्नै बेटी की दया आवै अर इसी बेटी की मेर आवै रै, तो तू लेण आवै रै बोल्या, ना तन्नै फोन करया जायां पाछै, जब तेरै कोनी याद आई बेटी की, अक तेरै बेटी भी है। तो फिर नू नै तो कहण लाग ग्या, अक मन्नै तो नू कोनी रोकी थी, अक लड़ाई बुझ जाएगी घर की, तन्नै सीधा केस ए कर दिया रै। मैं सोच भी नी सकदा जो काम तन्नै करया है। मेरे भी फेर चो उठ ग्या, मन्नै भी वो एक्सेप्ट करणा पड़्या केस। अक जब वा ए चाहवै है मेरे तै छुटकारा, तो फेर जबरदस्ती के रिश्ते चाल्लै हैं। तो इस करके ना मन्नै भी भाई वकील करणा पड़्या, मन्नै भी एक्सेप्ट कर लिया। तो फिर वा कहण लागी, अक तन्नै के के लिखवाया केस में, जो बात ना हो रही, वा लिखवाई बोल्या तन्नै। तो फिर वो बोल्या, अक मन्नै कोनी लिखवाई, ये बात तो भाई वकील आप लिखैं हैं, वे लड़ैं हैं केस, हम तो फीस दे द्यां हां, जो लिखैं हैं वे आप लिखैं हैं। लेकिन मन्नै कह्या था वकील साहब तै, के वकील साहब, ये बात कोनी हो रही म्हारे घर में। तो वकील नू बोल्या, जै ये बात ना लिखांगे तो तेरी जेल हो जाएगी। तो ये बात बोल्या लिखणी पड़ेंगी। अक मेरे पै तो ये बात भाई वकील नै कह के नै लिखवाई है। तो फिर वो भी कहण लाग ग्या, तन्नै भी के के लिखवा राख्या केस में, तन्नै भी वा बात लिखवा राखी है जो म्हारे घर में होई ए नी। तो फिर वा कहण लागी, मन्नै भी कोनी लिखवा राखी, वा बात मेरे भाई नै लिखवा राखी है, ना मन्नै बेरा। तो फेर कहण लाग ग्या, ठीक सै बोल्या, इब बोल्या तू भी राजी रही अपणै अर मैं भी अपणै राजी रहूँगा। इब तलाक हो जाएगा अर बोल्या इस छोरी की हो जाएगी बिरान माटी। उसकी इतनी हिम्मत उसकी नहीं होवै कहण की, क्यूँ होवैगा तलाक? तो फिर वो कहण लाग ग्या, अक इब तक तो कुछ नहीं बिगड़्या है, इब भी सोच समझ ले, देख ले, क्यूँ बोल्या इस छोरी की बिरान माटी करै है अर क्यूँ अपणी करै है। म्हारै बीच में तो भाई किमे इसा बात कोनी थी के हम भाई तलाक लेवां। बिना बात की बातां पै, भाई घर परिवार की बातां पै म्हारा घर टूटण लाग रह्या है, किसे का कुछ नहीं बिगड़ेगा बोली। तो उसनै भाई कई बात कही, तो फिर उसके भी भाई समझ में सी आई, अक कहवै तो सही है। अर तलाक लिया पाछै बोल्या फिर के है, घरां मन्नै फिर भी घर के कोनी राखैं, अर मेरी बेटी की बिरान माटी हो जाएगी। सही कहवै, म्हारै बीच में तो कुछ लड़ाई सा ए कोनी, लड़ाई है तो या औरां ए गेल्यां है। तो फिर इतणै में आगी बस, तो चढ़ लिया बस में, अर उस्से बस में फिर गेल्यां गेल्यां वा चढ़ गी। तो कहण लाग ग्या, अक या तो म्हारै गाम में जावैगी बस, तू कित जावैगी, तू कित जावै है? बोल्या, मैं भी ओड़ै जाऊँगी जड़ै तू जावै है। तो भाई या बात सुण के नै बहुत खुश होया वो, और दोनुआं के भाई गिले शिकवे दूर हो गए, जो नाराजगी थी, जो भी मनमुटाव था, वो दूर हो गया। तो फिर दोनों पहुँच गए घरां। सासू नै देख्या भाई बेटा कै गेल्यां बहू भी आई है, पोती भी आई है। भाज के भाई पोती ठा ली, बहू छाती कै ला ली, अर बहू नै भाई पाँ पकड़ लिए अपणी सासू के, अक माँ जी मन्नै माफ कर दे, अर मेरे पै बहुत बड़ी गलती होगी, अर मन्नै भी भाई कुछ घणा ए कह दिया, कुछ ज्यादा ए कह दिया। तो फिर नू नै तो भाई सासू भी मांगण लागी माफी, अक बेटी गलती म्हारे पै भी होई है, अक बेटी कोई बात नहीं। तो फिर वा कहण लागी, अक मेरी नणद कित सै माँ जी, मैं उस पै भी माफी मांगूंगी। तो वा बोली, अक बेटी तेरी नणद का तो हमनै ब्याह कर दिया, अक घर में या लड़ाई होया पाछै, अर हमनै तो बेबे तौळ तगाजे में लड़का देख के नै, अक छोरी कै कारण भाई कलेश हो गया म्हारै घर में, तो हमनै तो उसका ब्याह कर दिया बेबे, तेरे तै भी बेरा कोनी दिया बेटी, या म्हारी गलती है। अक वा जा रही है बेबे, वा तो इब अपणी सासू कै, अर उसकै भी अक्ल लाग गी बेबे, उसकै भी घर में बोल्या नणद पाई उसनै, तो वा नणद भी उसकै गेल्यां बोल्या नूए लाग गी करण। उसका फोन आया था बोल्या बेटी का, अक माँ मेरी नणद मेरे गेल्यां नू अर नू कर रही है। तो मन्नै भी कह दिया, अक बेटी, इब तन्नै बेरा लाग गया, अक तन्नै भी तो तेरी भाभी गेल्यां नू अर नू करी थी, तन्नै छोटी छोटी बातां पै म्हारा घर ए बिगड़वा दिया बेटी। अर तू भुगत बोल्या तू भी, मैं तन्नै नाट्या करदी बेटी, ना लड़ै, ना तू खामखाए की बिना बात की घर में कलेश करवावै। तो इब तन्नै नणद दिख गी बेबे, कुछ हो बोल्या, चाहे नणद लड़ो चाहे भिड़ो, अपणा ओड़ै सुलट। बोल्या बेटी हमनै तो कह दिया, अक बेबे रूस के ना आ जाइए म्हारै घरां, ओड़ै तू चाहे लड़ चाहे भिड़ चाहे राजी रहो, तो या भुगतणी पड़ेगी बेबे तन्नै भी। तन्नै भी तेरी भाभी गेल्यां बोल्या के थोड़ी करी थी बोल्या, तन्नै म्हारै घर की लड़ाई नहीं बुझण दी। वा कहण लागी अक माँ जी कोई बात नहीं, मन्नै भी किसे तै शिकायत नहीं, अर ना मैं भी किसे नै भी कुछ नहीं कहूँगी, अर ना मेरी नणद खातर कोई मेरे दिल में भाई मनमुटाव है, तो मेरी नणद नै हम लेके आवांगे, हम जावांगे लेण। तो फिर वे दोनों जणे भाई लेण चले गए उसकी बेबे नै, अर आगी घरां। तो वा बेबे भी भाई समझ गी, उसकै भी अक्कल लाग गी। जब उसका ब्याह होया, उसकै नणद आई अर उसनै वा नणद पाई इसी ए उस बरगी, तो जब उसकै अक्कल लाग गी, अक हाँ, जो तू कर रही थी तेरी भाभी गेल्यां, तो गलत कर रही थी, तो न्यूए तेरी नणद कर रही है तेरे गेल्यां, अक जिसा करेगा भाई इसा भरेगा। तो उसनै भी अपणी भाभी पै माफी मांगी, अक भाभी मन्नै माफ कर दे, बाळक बुद्धि थी, बस मन्नै कोनी समझ थी इतणी, अर आज के बाद मैं कोई भी बात इसी नहीं कहूँगी, अक जिसतै म्हारे भाई रिश्ते खराब होवैं, कुछ म्हारे घर में भाई लड़ाई झगड़ा होवै, तो प्यार तै रहा करांगे। तो फेर जब वे भाई सारे आपस में प्यार प्रेम तै रहण लाग गए, तो वा छोरी भाई सुथरी ढाल फेर अपणे घरां चली गई, तो अपणे सासरे में भी वा सुथरी ढाल रहण लाग गई। तो बताइए आपने किसी लागी या सच्ची कहाणी और के सीखण नै मिल्या? सीखण नै तो यो ही मिल्या भाई, छोटी छोटी बातां पे हमने भाई अपणा घर नी बिगाड़ना चाहिए। कोई बात नी होंदी, कोई गरम होवै है, कोई नरम होवै है, किसे में बाळक बुद्धि होवै है, तो हाथ की पांचों आंगली भी एक स्यार नी होंदी। एक माँ का भाई चाहे कै बाळक सैं, सबकी सोच न्यारी न्यारी होवै है, सबकी भाई फितरत न्यारी न्यारी होवै है। तो एक घर में जितने भी सदस्य हैं, सबका अपणा अपणे अलग विचार होवै हैं। सारा ढाल के भाई परिवार में माणस होवै हैं। तो रहवैं तो गए परिवार में, किसे नै भाई समझा के नै, किसे नै छो में आके प्यार तै रहवांगे भाई अपणा घरां, तो नौबत इतनी नहीं आणी चाहिए भाई। छोटी छोटी कह्या सुणी बात भाई, घर में लड़ाई झगड़े थोड़े बहुत होंदे रहा करें हैं, तो बात इतनी नहीं बधावै कि रिश्ते टूटण की कगार पै आ जाएं। तो वक्त रहंदे भाई उनका रिश्ता बच गया, ना तो तलाक हो जांदा, तो फिर वा किते जांदी, उस छोरी की बिरान माटी होंदी। और के बेरा अगले भी फिर किसे मिलदे, और उस छोरे का भी भाई के बेरा किस गेल्यां शादी होवै रै। आपस में प्यार उनका था, लेकिन वो परिवार की उस छोटी मोटी भाई नोक झोंक तै उनका रिश्ता टूटण की कगार पै आ गया था। तो भाई शुक्र रह गया कि वे दोनों मिले, उनके गिले शिकवे दूर हो गए और फेर भाई उनका रिश्ता बच गया। जब अणबोल हो जावांगे तो भाई रिश्ता टूटणा लाजमी है। तो किसे नै किसे का नहीं बेरा लागेगा इसके मन में के है। अगर बोल के चाहे हम लड़ के अपणी बात कहंदे हों तो उस तै रिश्ते भाई बचण में गुंजाइश रहवै है, ना के अणबोल रह के। अणबोल रह के ना तो भाई दूर ए होंदा चालेगा रिश्ता, रिश्ता टूटण की कगार पे जांदा जावेगा। तो बोल के ना ये रिश्ते नै भाई बचाया जा सकै है, अपणी बात कह के चाहे लड़ ल्यो, लेकिन भाई वो रिश्ता बच सकै है, उसमें गुंजाइश होवै है। तो बताइयो किसी लागी आपनै या सत्य घटना। राम राम, जय हरियाणा, जय भारत।